कांचु शुआ खुंपी देला देखी कोई देखी पाद देखी खुंपी देला लो कांदो से सकाशे तू शुआ को कौन कौटा मारथिलु गाधी आसलु कौन कलु ओहो एमती आई देखी देला अरे अरे फिर तू आई की कौन कहलु हाँ तो आई की पार्टी कलु ना हाँ भल ना ना रह रह शुण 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 एबे कौन खाइबू ओपी तो सबुदिन खाइबू सकाळटा सिमी केमती कर से कहूँ केमती हाँ सिमी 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 सिमाई ना सिमी तो सब नुआ नुआ ना शिखिब ना खड़ी केटा गणी देलु दुई पर तीन ना तोर तीन पर दुई बा सबु खड़ी तोर तोर वन कोई वन देखो ना रोल देखला ताऊ ताऊ हाँ से ताबी तो सब खड़ी अच्छे समस्त जान सकली आसे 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 सुन बा हाँ आ सब खड़ी देबी आगो एतक पाठ पढ़ सारे आसे मो कथा सुन एरा ब ब देबी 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 ब बस बस आगो बस मु एने देबिनी सेमिति दुष्टले जमा देबिनी धाना धाना आज बुलिया को जिबू सुन बा पार्क जिबू कहलु पार्क ए सुन कहलु दू दू सब कहू कहलु पार्क दू दू न पार्क कौन आ गुड ना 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 ये धना केमती नाचु देखेदेलु अंटारे हाथ देखी समस्त देखिए हाथ देखेले मैं देवी खड़ी सत कहूँ देवी एमती एमती अंटार हाथ देखी देख देख कैसे देख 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 समस्त देख समस्त गादी सारी तो हाँ मो कौन जाने तो गादी सारी मिमी गोली देला से कौन हाँ कोई पानी मझिया ग्लूकोज कौन एमती कौन पियंदी मुसना गोले देले चामच रे चामन तोर चामन भल लगुची केमिति लगुची राग ना खटा ना मिठा मिठा ग्लूकोज पानी खरा केमती होउची कहलु केमती खर केमती होउची खरी से कहि पारुनी पीबो बोली केमती खरा होउची कहलु धन हाँ बा खरी होउची खरा को से खरी कहउची केमती खरी होउची कहलु अनेलु देह पूरा शक्ति जेमती पळउची ना पूरा वीक वीक लागुची पीदर टिके एनर्जी आसी जिवो मो जियो देह रे देम दे देखै दे ओके देखे दे हाँ सब पी दे मैं तो तोरी पे करची ना सब पी बोली देखे दे ना मिठा एम देखे दे बाय आज कांदो बहुत दिन पर कौन हला लो धन कौन हला लो काय कांचू शुआ खुंपी देला देखी कोई देखी पाद देखी खुंपी देला लो कांदो से सकाशे तू शुआ को कौन कौटा मारथिलु हाँ तू केमिति कामुड़ला देखी कहि देलु कौन ना लो मो औषध लगे भल हो शुआ को आज गाली देबी तू कौन मझी को कामुड़लु हला मु ताको आज पार्टी करी बहुत सारा पार्टी करी धन केमिति कामुड़ला कहलु कौन ना लो केमिति कामुड़ला कौन तू कहीं तोर भूल तार कौन भूल से बेचारा से तो तार पंजर भीतर अच्छी तू कहीं ताको गोठा मारछु सब गोठा मारे से रागी जीवनी से रागी की तो ऊपर पूरा अच्छी जोश रे ता सब गोठा मारछु बोली से राग आज सुजेला सबन राग बोल सुजेबो ना नहीं तोर भूल तार किछु भूल नहीं ओ तो छाड़ केमिति कामुड़ला कहलु केमिति कामुड़ला कहबुनु कहबुनु ओ लो केमती कामुड़ला होते कांदा ना तो मैंने बाड़िया है ना मैंने बाड़ी भी रो बस
गोड़ देखी ना तो सब गोठ माइला हाँ हाँ हो केमी कामुला खाली देखिए दे मत देखिए दे ना देखिए दे खाली देखिए थोड़ा देखिए दे केमी कामुला कौन करछु निया करछु हाँ अरे बा ये सब काम चले उत्पात खाली तो उत्पात खाली पपी टू ही हो यारे यारे कैमरा को नहीं को कौन खाइलु धन कौन खाइलु कुकु आउ आई गला कुकु छतुआ अरे वाह छतुआ कहला इंद्र मिमी मिमी भल ना टीटा भल दी जन जाक भल जा हो कौच दी जन जाक हाँ ते गड़ खेले से तारे गुटे बस एमती खेलुची।